अच्छा বড় বাঘ এইবারে ছবি চলো ওই যে বাড়ি নেই যাই দেখাই দিও ছিল আছে আরো এক জায়গায় থাকে না বাবা চলে হ্যাঁ যাচ্ছি রে যে তুই চল আরে এই করে বলছি केड़ा सा गोड़ कहां ए यार ये खेल छाड़ी देखे छाड़ी मुहर हाथ काढ़े हाथ तो तले रखो आसा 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 छड़ जाओ ना दे दे गाड़ी सरी ना अरुणा जी दाई से हट देखी आज ठीक बुलाटा मिছে না না বসলে হবে না बाबा सापो देखिबा चलिबा सापो कोन तो पुछो पर देखिला का सेटा कोड़ा सालू है ना कौन এটা পানি বন্ধা এইটা তো ও বুঝিও ए हेरा कोन এইটা বা বেতরা এরা হউজি सात सात एटा मोर सात को पाए गाड़ी बाजू কোনটা ধরে বলতা कुंभीर
କେତେ ବଡ଼ଟା ଗୋଟେ लेकिन ସେଇଠି ଅଛି ଶୋଇଛି ଯାଉଛି ଯେ ଇଏ ମାଛ ଖାଇଲା हाँ आस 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 आसुन
हाँ। ହଁ चेंज कर देबी बेटा କଣ ଥିଲା ଆଗରୁ ମନେ ପଡିବ अबिले ठेकुआ एरा सेटला ବିଲେଇ ଠକୁଆ हां କଇଁଛ कोई छ सब ଏଇଠି କଇଁଛ ओ କଣ ଲେଖା ଅଛି ସେଠି मेरा का गाड़ा वाली गाड़ा वाली ଗୋଟେ ଆଡେ ଭିତରେ ଶୋଇଛି ଦିଟା ବାପା ଦିଟା ସେ ଭିତରେ ଦେଖାଯାଉନି ସେ ଭିତରେ ଶୋଇଛି ନାଇଁ भीतर बसला ता भीतर बाहर ସେ ଭିତରେ ଶୋଇଲା ସେ ଭିତରେ ରହିଲା हेड देखले कोई रानी देखिछु पाच सहा सहा कोणता नेवळो इथे दूसरा झिंको हे टोचत नाही हे गोडी झिंको झिंको हां पड़ जा এটা झिंको हां झिंको ওটা কি গো झिंक